यार छूतर में चाका बांध लो तू तो पीठ पर एक लात मच के तो चल जी चाहे जाए के हई सार घूम घूम के गा सकता हां लेकिन हऊ सार 10 से मस ना हो। गाड़ी बड़ा हक से देता रहे गाड़ी देता रहे इतना हक से बुझाता कि पहले ये देखे गए ये जाके फाइनल कइले रहले बियाह शादी गाड़ी इतना मंजस भी हक से देले हां बुझाता कि ये जाके फाइनल न करे बियाह कि ना पाउंड ठीक बनी जे बियाह शादी गाड़ी बहुत वजन में रहल सी। अरे तो भनी तो हम गाड़ी नहीं देनी है पाउंड सबसे छोट ना एगो विप्र देवता है उ तब हमरे ये घर- सबके बड़ापन बा कि हमनी के हंसी मजाक ना तो विप्र देवता से हंसी मजाक होला। छोड़ दो पिंटू घर कहीं जा तारा लगने के कुछ अब यही जे सोहर मंगल अब यही जे रहो हां एगो अब होली के तनी लयदारी आ तब वो ने समय दे दिया जी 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 बड़ा मन मरले बारू रिमझे मन चंचल नहीं खेला देखिएगा मन चंचल नहीं कर रहती का चाची के पीपा पुल का निर्माण करत रहिए मेरा मर्दा से बात नहीं के हो ना घरे देवर बारे से यस तो नंबर मांग के फोन मिलावो मांगो तो भौजी मांगो तो आप ए बबुआ जी का स्मृति कुमारी भौजी देवी जी राउर भैया जी के नंबर रखले बनी तारा पले नहीं खे ए जी हमरा लगे बा उ पुरान नंबर बा हां वो बंद बतावता हां हमार मोबाइल खराब हो गइल बा हां तनी अपन मोबाइलवा से लगा के हमके दी ना। ला हमारे मोबाइल ले लगावो लीजिए भाभी जी। ए बबुआ जी हां ई तो लॉक बा तंगुरिया वो तब न खुली अरे तो के महे अंगुरिया आगे से कि पाछे से। आगे ले अंगुरिया वो फिंगरप्रिंट हो हां हाँ खुल गल नंबर बोली लिखो बोली 98 ठीक है 98 के 95 500 के हो कच्ची कच्ची बोलते ला मोबाइल हवा छोड़ दे लो ना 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 दोसर नंबर ला ई गलती नंबर देले रहला लिखा 97 700 मंगर में 97 700 मंगर में 97 700 मंगर में हो गई हो गया। आप 5 को नंबर और लंगर में लगाओ तो लगा लगाओ लगाइए भाभी ये लग जाएगा उठाइए ना उठाइए ना उठाइए ना हेलो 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 के बोलतनी चिंजा के हमार राजा जी बोलतनी ना तो तर प्रजा जी बोलते नहीं कह गृह लक्ष्मी ए जीरा और गोर छुके हम गोल लागतनी। अरे जाई हो जाई हो ध्यान दो नेटवर्क कटत ओहो कितना भाग्यशाली मेहरारू बारू हाँ कि अपना मर्द के गोड़ छू के गोड़ लागे के तारा लगे बा हाँ सब चीज 25 बरिस बियाह भइला भई हाँ इनका मेहरारू गोड़ खोजते रह गइली गोड़ लागे के आज ले ना मिले वो जनली कि मुर्गा का पंजा हो ए राजा जी हाँ रहो तो बाहर जाके साफ हमरा के भुलाई गइल बनी का हो गई कहनी कि ठंडी में आए हाँ ठंडी बीतले कहता हाँ फागुन आ गइल। हाँ ए राजा जी अब तो रहो घरे चलाई। अरे तो हम अभी नहीं तो बाबू बड़े नु कह समाचार घर के घर के समाचार पूछे तनी हाँ हम तो घर से परेशान हो गइल बनी। का हो गइल बा घर में का हो गइल बा हाँ। रहो अपन आँखें से न देखी। वीडियो कॉल उठावा तो रिसीव करो होने हो अब लड़का चौदर तान के सुतल बा है ना कर है ना केना अरे मोटका सरवा उठ तनी होने कर तो हो आहो कुर्सी लौकता लंगड़ा केनिए को नहीं बका ए राजा जी हाँ अब दूर रह के जन तर पाई हाँ अब रवा जल्दी से घरे चलाई। हाँ हाँ तनी मीठ बोला तो ए राजा जी कहो कि अब जियल न जाई हाँ ई दिल के कैसे समझाई। हाँ हाँ अब जियल न जाई हमसे ई दिल के कैसे समझाई। हाँ दिलवा में तो तू ही बसल बारा हाँ तारा के हम कैसे भूलें। ठीक रहा ट्रेन कटा के टिकट पावत नहीं हो हां ठीक करब टिकट कटा के अइतन त जल्दी आ जइता हाँ ट्रेनवे कटा के आ जीव झट से आ जाइब।
दूल्हा के केस कर हम देवेंद्र मेहरारू कहते के बोलूंगा मंजेश भैया नया गीत सुन हरिकेश भैया एक तो अरे चोर होली जवानी कि दूसरे है दूर रहू एक तो चोर होली जवानी दूसरे दूर रहू से पूछो तानी रउआ से होली खेलब का फोटोआ से पूछो तानी रउआ से होली खेलब का फोटोआ ₹500 पुरस्कार हमरा राहुल बाबा आ ₹500 पुरस्कार हमरा मंजेश भैया दिले आ सुमित बाबू हमरा ₹1000 पुरस्कार दिले नारायण जी बना के बाबू मेहरारू कहते के बोलम चढ़ल फागुन सभे डूबल बा रंग में चढ़ल फागुन सभे डूबल बा रंग में चढ़ल फागुन सभे डूबल बा रंग में हमारा तटी को नहीं कोई कम नहीं रंग में हमारा तटी को नहीं कोई कम नहीं रंग में अरे भाई कम नहीं रंग में से पूछो तानी रउआ से होली खेलब का फोटोआ से पूछो तानी रउआ से होली खेलब का फोटोआ
सोनू संगदिल जी का हम धन्यवाद देव। विदेश में रहते हुए भी हमने खातिर समय रुआ निकाल लेते नहीं, गीत भेज देता नहीं। सुमित बुब्बू के हम एक गीत बुब्बू हम बुब्बू कहले सुमित बुब्बू राउर बाबू हमारे बुब्बू संगदिल जी जाए गजब गजब रचना रुआ कर देता। बहुत सुंदर लड़का सुमित हो। बिना मरद के पवन हो खेला होली, बिना मरद के कौन हो खेला होली। सोनू संग दिल तनी रौरे न बोली, सोनू संग दिल तनी रौरे न बोली। बबुआ का मामा रहल बानी। आहा अरे रौरे न बोली, हल चलिया गीत दरद, हल चलिया गीत दरद, जात नहीं खेलौआ से। ऐसे पूछो तनी रौआ से, होली खेलब का फोटो हुआ। उचराई रोज पौआ से, होली खेलब का फोटो हुआ। उचराई रोज पौआ से, होली खेलब का भाई सन गाना एको गो तारा लगे ऐसा एगो गीत रुआ लगे नहीं। सीख अभी तनी सीख जा, अभी समय रुआ लगे बा सीखे के। सीख जी महाराज। हम न सीखबो तो सीख कही जाए ना तो चैत लगाओ नहीं बन करा देव जाए। के बोलल ह? केहू न बोली। रौरा से पहले हम ओकरा के मुआ देव जो ओकरा के बोल दी। ओकरा के ना अरे जे बोली ओकरा ओकरा के जे बोली रौरा से पहले ओकरा के मुआ देव। हमनी के बुबू हबू तब अब एगो पुरानकी में तनी ई बबुआ के माई कहत है किया न चाइब न न दो हो न चाइब न न दो। मेरी सहिल लोंगन हम जानते नहीं वो हाथ में बैसाखी ठीक लगे। तो हनो लोग के हाथ में गाजा सूट करेला। वो हाथ में कटोरा अच्छा लगी, ये झटको मारे बैसाखी अच्छा लगी, ये सब चीज अच्छा नहीं। किया न चाइब न न दो हो न चाइब न न दो, तो हमारा लइका होई तोहरा के न चाइब न न दो। तो हमारा लइका होई तोहरा के न चाइब न दो। ये ना चाइब न दो हो न चाइब न न दो, चाइब न न दो हो न चाइब न न दो, ये ना चाइब न न दो हो न चाइब न न दो। तो हमारा लइका होई तो
पिंटू बाबा तो बहन क जानी तब तो हमने के बहन भइली नु तो ई इनके बियाह शादी हो गइल बा तो जब बियाह शादी हो तो पाहुनो आइल होय नु आई लोग कहां बारे पाहुनो सुतले बनी सार आइल बारे तो सुतले बारे आ पाहुन सार सुतले केहू जगावेला नहीं खे भेजी आदमी ए रिम झिम तन देखो तो कहां सुतले दाता हाथ पाला भइल बजा तो जा तो अंगुरी मारो तो हाथ गरमा बजा हमके बहन बारी पुरस्कार देके गइली नारायण जी बना के राखी तार नाम का आज अब अंकिता बबनी बारी पुरस्कार दिल भाई नारायण जी बना के राखी ए अरे सोईरी लिपाई में हम तो हम झुनुका सोईरी लिपाई में हम तो हम झुनुका सोईरी लिपाई में हम तो हम झुनुका कि तहरा अरे करवा के हरावा करहाई बनना तो तोहरा करवा में हरावा करहाई बनना तो हमारा लोई कहोई तोहरा के ना जाइब ना हमारा लोई कहोई तोहरा के ना जाइब ना पीछे वाला बॉक्स बंद हो गइल बा पैसा लेके बैठ बुझाता कि नोट बदले खातिर बैठल रुपया दे और बा अरे नार कटवाई में नफिया चढ़ाई दे नार कटवाई में नफिया चढ़ाइबो बोला के हल चल लंगोर के कमाई बनना तो बोला के हल चल लंगोर के कमाई बनना तो बोला के हल चल लंगोर के कमाई बनना तो महेश भी हमरा मंजेश भी यहू गाना में यहू शहर में 500 रुपया पुरस्कार दिले रहनी हां भैया के अपना स्वागत करना अब ओरिजिनल बाबा भाव दे रहल बानी अब के ओरिजिनल कि हमारा लइका होई तोहरा के ना जाइब तो हमारा लइका होई हमारा लइका होई तो पाहुन जागे निका हमारा लइका होई तो हमारा लइका होई तोहरा के ना हमारा लइका होई